धसे नहीं खाना में पिया कराना में हमारा तातल तातल गे माय धसे नहीं खाना में पिया कराना में हमारा तातल तातल गे माय पिया के दांत से लगल चोट एही से ओठ फाटल गे माय पिया के दांत से लगल चोट एही से ओठ फाटल गे माय पहिले रतिया हमारा साथे ऐसन घटना घटल गे माय पहिले रतिया हमारा साथे अजबे घटना घटल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय गजबे के उठल हमर कमर में दर्दिया काम नहीं करे पिसके लगैला पर हरदिया एहो गजबे के उठल हमर कमर में दर्दिया काम नहीं करे कतनो छापो हियै हरदिया हमें ही कमे उमर के पियावा हमर दातल गे माय हमें ही कचे उमर के पियावा हमर दातल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय हाँ हाँ कहलो पर बुझलक नाही रंजित मोर विपतिया देलक बिगाड़ अवधेश हमारो हलतिया हेगे कहलो पर बुझलक नाही सुरेश मोर विपतिया देलक बिगाड़ चंदन हमारो हलतिया आगे पी के ऊ तो महुआ दरुआया बोहे घरे मातल गे माय पी के रोजे महुआ दरुआया बोहे घरे मातल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय पिया के दांत से लागल चोट एही से ओठ फाटल गे माय।